बात करे ल चाहत हों, कैसे सीखना हवय स्वीकारना, अइसने ही स्वीकारना परमेश्वर से, काबर कि मोर विचार ले हमन हमेशा कुछ प्राप्त करे के कोशिश करथन, जेकर बर हमन ला संघर्ष अउ कोशिश करे ल पड़थे। फिर स्वीकार करे के बिल्कुल अलग मतलब होथे। ओकर मतलब होथे हमन ला एक पात्र के जैसे आचरण करना चाही अउ ले लेना चाही, जे दे जावथे। सुरता रखो, परमेश्वर ओकर से ज्यादा देल चाहथे। जतेक हमन स्वीकार करे बर तैयार होथन या स्वीकार करे ल जानथन, मुख्यतः तेकर सेती कि हमन नहीं सोचथन। आज जे सज्जन ई गवाही दे रिहिस, वो कहिस, जब ओकर पादरी हा ओकर ऊपर हाथ रखिस, तो ओला पवित्र आत्मा से भरे जाए के आश्चर्यजनक अनुभव होए रहिस। अउ वो कहिस, "मैं ओकर योग्य नहीं हवय, मैं एकर योग्य नहीं हवय।" वो पादरी ह कहिस, "ते नहीं हस, ओला केवल स्वीकार करव।" मोला दिलचस्प लगिस कि वो ई तरह ले अपन गवाही के विवरण दिस, काबर कि मैं आज आपसे बिल्कुल उही बात करे ल चाहत हों। देखो, मैं नहीं समझथों कि हमन में से हर समय मसीही के तौर पर संघर्ष करे के अपेक्षा होथे। मैं नहीं समझथों यीशु तेकर सेती मरिस ताकि हमन ला एक नवा किसम के दुख मिले। मोर विचार ले उ आइस ताकि हमन ला जीवन अउ ओकर आनंद मिले, अउ बहुतायत म मिले, अतेक बहुत मिले कि बाहर छलके। मैं ये सप्ताह सिखावत हूँ जीवन के आनंद लेके बारे में, काबर कि मोला ओकर ऊपर विश्वास हवय, जे यूहन्ना 10:10 में लिखे हवय कि चोर केवल चुराए, घात करे अउ विनाश करे बर आथे। यीशु कहिस, "मैं आय ताकि तुमन ला जीवन मिले अउ ओकर आनंद मिले अउ बहुतायत म, अतेक कि बाहर छलके।" अउ जैसे कि मैं ह ओमे से एक संदेश म कहे रहेंव, चाहे आप प्रसन्न ना होए चाहो, आप ला उद्देश्यपूर्वक प्रसन्न होए चाही, सिर्फ तेकर सेती कि यीशु ह मर के कीमत चुकाए हवय। हमन दुनिया के उजाला हवन, हमन ला उजाला ला अपन में से फूटे ल देल चाही, जेकर से सबो दुनिया जाने कि हमन खुश हवन। आनंद शब्द के कतेक परिभाषा मन में से जे सबले मयारू हवय, हवन शांत खुशी। हम सबो झन ला मिल सकथे बने शांत खुशी। लूका 18:17, मैं तुमसे सच कहिथों कि जे कोनो परमेश्वर के राज्य ला बालक के नाई ग्रहण ना करही, उ ओकर में कभो प्रवेश ना कर पाही। उदाहरण बर, परमेश्वर चाहत हे हमन स्वीकार करेन क्षमा ला। जब आप क्षमा स्वीकार करथव, यदि आप सचमुच अइसने करथव, आप परमेश्वर के वचन जानथव, तो हमन में ओकर बाद दोष अउ सजा के भावना नहीं होयल चाही, अउ मैं बैठ जात हूँ भाई। बैठ जात हूँ, बैठ जात हूँ। मैं तब तक प्रतीक्षा करे बर तैयार हूँ, जब तक आप समझ नहीं लेथव। आप ओकर बारे में दोषी महसूस करे में कतेक समय बर्बाद करथव, जेकर बारे में पहिली ले कतेक घाव पछतावा करके परमेश्वर से क्षमा मांग चुके होथन? कतेक दिन, कतेक साल अउ कतेक घाव पूरा जीवन बर्बाद करथव? क्षमा करे के मतलब हवय कि आपके पाप ला साफ कर दे गए हवय, हटा दे गए हवय। परमेश्वर ओला कोनो कालीन के नीचे नहीं धकेलथे, ताकि ओला कभो कभार बाहिर निकाल के हमन ओला परेशान कर सकेन। उ हमर पाप ला नहीं ढकथे, ओला हटात हवय पूरा तरह ले, शुद्ध करथे अउ ओला धो देथे। मैं आप ला कुछ सिखायल चाहत हूँ। अपन प्रार्थना के समय म ई कहे के बजाय, "हे परमेश्वर, मोला माफ करो, परमेश्वर, मोला माफ करो," अउ फेर जाके, "ओ, माफ करो, माफ करो, परमेश्वर," अउ फेर जाके एक सप्ताह तक दोषी महसूस करथव। मैं जानथों, काबर कि मैं अइसने जीते रहूं। अउ मैं सच कहिथों कि मोला बने नहीं लगतिस, यदि मैं बुरा ना महसूस करतों। मैं हमेशा गिरजा जात रहेंव, घर मा बाइबल के अध्ययन घलोक करवात रहेंव। मोला परमेश्वर ला मया रिहिस, फेर मोला दोष के लत लगे रिहिस। मोर विचार ले मोर समस्या बचपन में शुरू होए रिहिस, जब मोर ददा हा मोर यौन शोषण करत रिहिस अउ मोला कोनो तरह महसूस होन लागिस कि वो मोर दोष हे। मैं सोचेंव, जरूर मोर में कोनो खराबी हे, मोर संग अइसने करे ल चाहत हे। मैं शरम के भावना ओढ़ लेंव, जे दोष के कारण बनिस। मैं नहीं समझथों कि अइसे होए बर शोषण होना जरूरी हवय। हमन ला समझना है कि शैतान के एक नांव हवय, मसीही ऊपर दोष लगाए वाले। उ आप पर अउ मोर ऊपर दोष लगात रहिथे हर समय, जब तक आप सचमुच सीख नहीं लेतेव कि आप मसीह में कौन हवव। अउ ई नहीं कहथव, "नहीं, मैं आइंदा ई नहीं स्वीकार करहूं।" मैं आज आप ला कुछ बताय ल चाहत हूँ। हमन में से ज्यादातर शैतान से स्वीकार करे में माहिर होथे। हमन ला परमेश्वर ले स्वीकार करे नहीं आय। आप बर जरूरी हवय ए कहिना, "परमेश्वर, मैं जानथंव, मैं ह जे करेंव गलत रिहिस अउ मैं शर्मिंदा हवंव।" अउ यूहन्ना 19:4, "आपके वचन के आधार ऊपर हे, मैं अपन पाप के पछतावा करथंव, आपके वचन के अनुसार मैं विश्वास करथंव, परमेश्वर, कि आप मोला सबो अनैतिकता ले स्वच्छ करहूं।" अब परमेश्वर, मैं आपसे क्षमा मांगे चाहत हूँ, आप ला ऐसे कहे के जरूरत है, "मैं इही वक्त आपके क्षमा स्वीकार करथंव।" अउ मैं ज्यादा देर नहीं लगाहूँ, काबर कि एक कोशिश नहीं करथंव कि सब ला दिखाऊं अलौकिक। फिर मैं केवल 1 मिनट लेके कहूँ, "मैं ला स्वीकार करथंव।" दया ला स्वीकारना सीखव। दया के अर्थ है, परमेश्वर आप ऊपर तब अनुग्रह करही, जब आप ओकर योग्य नहीं होहू अउ आप ला सजा नहीं दिही, जब आप ओकर योग्य होही। एकर मतलब, जब आपके तब मदद करही, जब आप बने नहीं रहे होहू। मोला याद हवे, जब हमार बेटा 10 बरस के रहिस, वो सीईओ हवे राज्य भर में सेवकाई अउ संपूर्ण मीडिया अउ टीवी के, ओकर काम प्रशंसनीय हवे। यही कहीं आसपास हवे अउ कोनो काम करत हे। जब वो 10 बरस के रहिस, वो बड़ अनुशासित नहीं रहिस, त हमन ओकर से काम करवाए के कोशिश में तेकर सेती एक सूची बनाए रहेन, जे हमन ओकर दरवाजा में टांगे रहेन। ओ ओमे से कुछु काम करतिस, ओला सही के निशान मिलतिस, अउ बहुत से सही निशान मिले पर ओला सितारा मिलतिस। जब ओला बहुत से सितारा मिलतिस, तो गिफ्ट। चाहे ई ददा दाई बर बच्चा मन ला प्रोत्साहित करे के तरीका हवय, परमेश्वर ऐसे तरीका इस्तेमाल नहीं करथे। हमन ला सितारा अउ सही के चिन्ह नहीं मिलतिस अपन बाइबिल पढ़े अउ प्रार्थना करे में। वो काम करे बर जे हमन ला करेल चाही, जब हम बहुत से भले काम जमा हो जाथे, त हमन ला उपहार मिले। फिर मोला याद हवय, परमेश्वर ला ई उदाहरण के इस्तेमाल करेल पड़िस, मोला ओकर से दया स्वीकार करे के बारे में सबक सिखाए बर, काबर कि बाइबल में लिखे है, मत्ती 12 में, आप ला एकर अर्थ सीखेल चाही, "मैं दया के योग्य हवंव, बलिदान के नहीं।" परमेश्वर चाहत हे, हमन लोग मन ऊपर दया करेन अउ ओकर से बलिदान के मांग ना करेन, ताकि ओकर भूल के क्षतिपूर्ति हो सके। अउ ऊ चाहत हे कि हमन दया ला स्वीकार करेन अउ ओला बलिदान दे के कोशिश झन करेन, वो गलती जो हमन करे हन। अउ तेकर सेती ओला सिखाए के कोशिश करत रहिस, काबर कि मैं इसने परिस्थिति में बड़े नहीं होवें, जिहाँ दया रहिस। मोला घर म बिल्कुल दया नहीं मिलिस, मैं नहीं जानत रहूं। मैं बड़े मेहनत करके योग्य बने अउ कमाना जानत रहूं, अउ जब मैं बने करतेंव, मोला थोड़किन कुछ मिलतिस। मैं स्पष्ट वचन नहीं सीखत रहूं, जैसे मैं आज आप ला सिखाए के कोशिश करत हूं। मैं ह बने वचन सुने रहूं, बड़े सिद्धांत जाने रहूं। मोर विचार ले हमन ला अब्बड़ घांव उ तरह के दृष्टांत रूपी संदेश की जरूरत होथे, जैसे यीशु बतात रहिस, तेकर सेती हमन ई बात ले व्यवहारिक स्तर ऊपर ला सकथन। यीशु ह काबर कहानी सुनात हवय? मोर करा दृष्टांत नहीं हवय, ओ मैं ओला इस्तेमाल नहीं करथों, मैं अपन जीवन से उदाहरण देथों। देव अउ मोर करा हर मौका बर उदाहरण हवय। तेकर सेती परमेश्वर एक कहानी इस्तेमाल करिस मोर अपन जीवन से, मोला समझाए बर। हमर मोहल्ला में एक धमकाए वाले टूरा रहिस, डैनी के बॉल ला ओकर से छीन के गटर में फेंक देत रहिस। अउ डैनी घर में चिल्लात होए घर आत रहिस, "डैडी!" ऐसे कतेक घांव होइस, बेशक हर घांव ऐसे होए पर डेव बाहर भागतिस, ओला पकड़तिस, ओकर पीछा करतिस, ओकर से बॉल लेतिस, अपन बेटा ला दिलासा देतिस, ओकर ख्याल रखतिस, ओकर। सो परमेश्वर हा मोला ई तरह के दया के बारे में सिखाइस, ओ कहिस, "देखव, डैनी के दरवाजा ऊपर उ काम के सूची लगिस, जे ओला करना हवय, अउ कतेक घांव उ ओला दूसर के मुकाबला बेहतर करतिस, फेर सच कहा जाए तो ज्यादातर उ ओला बने तरह से नहीं करतिस।" तुमन कोन तरह के ददा दाई होथव, यदि तुमन डैनी ला बाहर से चिल्लात होए आज सुनथव, ऐसे जोर जोर ले, "डैडी, डैडी!" यदि मान लेव ते अउ डेव बैठ के बात करे रहे होथव अउ डेव खड़ा होके कहतिस, "जॉयस, हमर बेटा मदद बर चिल्लावत हे, वो जरूर मुश्किल में हवय। नीचू भाग के जा, ओकर सूची जांच देखव, उ सबो काम करे हवय, जो ओला करना रहिस। यदि काफी सही निशान हवय, तब मैं मदद करहूं।" अपन बच्चा ला मया करे वाले कोनो ददा दाई अइसने नहीं करही। इही कारण हवय कि बाइबल म इब्रानी 4:15-16 में लिखे हवय, "काबर कि हमर अइसे महायाजक नहीं, जे हमर निर्बलता मन में हमर संग दुखी नइं हो सकय, वरन ऊ सब बात म हमर नाई परखे त गीस, तब भी निष्पाप निकलिस। तेकर सेती आओ, हमन अनुग्रह के सिंहासन के निकट हियाव बांध के चलेन, कि हमन ऊपर दया होवय अऊ ऊ अनुग्रह पाए, जे आवश्यकता के समय हमर सहायता करही। यदि परमेश्वर के औलाद हवव, आपके दिल ओकर प्रति धर्मी हवय, फेर आप चाहे सबो कुछ सर्वोत्तम ना भी करव, वो आपके मदद करही, परमेश्वर मदद करही। आप ला ये कहिना सीखना हवय, "परमेश्वर, मोला दया के जरूरत हवय, मोर ऊपर दया करो, मैं संपूर्ण नमूना नहीं हवय, मोला इही बखत मदद के जरूरत हवय, मोर ऊपर दया करो।" बड़ झन मानत भी नहीं हवय, काबर कि वो अपन आप मान लेथे कि ओमन भला काम नहीं करे हे। ध्यान देवो, कतको बर आज के रात उपलब्धि अउ आजादी के रात हवय। हर बात ध्यान से सुनव। परमेश्वर हमन ऊपर कृपा करेल चाहत हे, अनुग्रह करेल चाहत हे। हमन लोग मन ला अनुग्रह शब्द के अतेक गलत इस्तेमाल करत देखथन कि ओकर अर्थ भी नहीं जानथे। मैं बतात हवं, मोर अनुसार अनुग्रह का हवय, अतेक बरस अध्ययन करे के बाद। बेशक अनुग्रह अइसे कृपा हवय, जेकर हमन योग्य नहीं होथन, परमेश्वर के ओर से मुफ्त उपहार हवय। मैं ह विस्तारित बाइबल म एक वचन पढ़े, जे विशेष रूप से मोला पसंद हवय। याकूब 4:6 में एला विस्तार से अइसे कहे गे हवय कि अनुग्रह पवित्र आत्मा के शक्ति हवय, जे हमर मदद करथे पाप के प्रति अपन सबो प्रवृत्ति ऊपर नियंत्रण रखे म। सालों तक मैं अपन आप ला बदले के कोशिश म संघर्ष करत रहेंव, जब मैं नहीं जानों कि अपन ला बदल नहीं सकथों, काबर कि परमेश्वर कभो मोर काम मन ला स्वीकार नहीं करत रहिस। ये ओकर तरफ ले उपहार म मिले रहिस, अउ ये चाहत रहिस कि खुद ला अउ करे के कोशिश करे के बजाय मोला ई कहना रहिस, अउ मैं अतेक निर्भय हवं परमेश्वर के विश्वास कर सकथों कि तब भी जब मैं अधूरी अवस्था के हवं, आप मोला पूर्ण अउ बिना शर्त के मया करथव। मैं आपके मया स्वीकार करथों। मैं उहाँ नहीं हवं जिहाँ होना चाही, पर मैं उहाँ नहीं जहाँ पहिले रहेंव। मैं ठीक हवं, रद्दा में हवं। आखिर आप इहाँ बइठ के काबर कोनो बात के बारे में दोषी महसूस करहूँ? आप ह कम से कम इहाँ आके मदद प्राप्त करे के कोशिश त करे हवय। का आप ला नहीं लगथे कि आज परमेश्वर के चेहरा ऊपर मुस्कान होही, जब ई ऑडिटोरियम ला अपन से मया करे वाले से भरे देखही? हमन ला परमेश्वर के मया स्वीकार करना सीखेल चाही। ई पूरा दुनिया में एक चीज जेकर लोग मन ला सबसे ज्यादा जरूरत हवय अउ जेला उ सब ले ज्यादा खोजथे हवय, बिना शर्त के मया। आप केवल ई चाहत हो कोनो आपसे वइसने मया करे, जइसे आप हवव। मोर से ई झन कहो, मोला तीन बात बदलेल होही, तब जाके आप मोर से मया करहो। मैं अपन वजन कम करहूँ, तब मया करहूँ। मोला केवल मया करव। शायद आप बर बदल जाहूँ, काबर कि आप मोर से मया करत हव, तेकर सेती। तेकर सेती नहीं कि आपके मया प्राप्त करव। हमन उ अनकहे संदेश ले बड़ थक जाथन कि हमन वइसे नहीं हवन, जइसे लोग मन हमर से अपेक्षा करथे। अउ यदि हमन जल्द से बदलहूँ नहीं, त हमन ओकर दिल म से बाहर हो जाहूँ। फिर देखो, ददा, दाई अउ पवित्र आत्मा के जे पवित्र दल ले हमन संबंधित हवय, वो ऐसे नहीं हवय, बिल्कुल वैसे नहीं हवय। मोर अपन एक छोटे से दल हवय, मैं हर दिन अपन छोटे से दल से मिलथव, जॉयस, ददा, पुत्र अउ पवित्र आत्मा। आप आज मोर से ई सुन लेवो, जैसे तुमन मसीह यीशु ला प्रभु करके ग्रहण ना कर ले हवव, वैसने उही मा चलत रहव। कुलसिया 2:6। हमन ओला कैसे ग्रहण करथन? परमेश्वर, मैं बड़ बुरा हाल में हवं। का करब? आप ह आके कुछ अर्पित नहीं करेव। केवल ये कहो, "मोर मदद करव।" ओकर बाद कोनो अजीब कारण से जैसने हमन मसीह ला ग्रहण करथन, हमन सोचन लगथन कि जब हमन से कई काम करे के अपेक्षा हवय, फिर हमर काम हवय विश्वास करना। हमन विश्वासी हवन अउ हमन ला विश्वास करना हवय। एकर ये मतलब नहीं कि हमन ला परमेश्वर संग सहयोग दे बर कुछु नहीं करे ल चाही। फिर कुछ अउ शुरू करे से पहले आप ला जे पहली काम करना है, वो है विश्वास करना। आवा एफिसिया 2:8, 9 और 10 में देखव। काबर कि अनुग्रह से तुहर, अब मैं बताहूँ अनुग्रह का हवय। मैं मानता हूँ अनुग्रह पवित्र आत्मा के शक्ति हवय, जे हमन ला मिलथे उदारता से उपहार में, जे हमन ला ग्रहण करे लायक बनाथे मसीह ला विश्वास के द्वारा। फिर एकर अलावा उ हमन ला उ सब करे के लायक बनाथे, जे करना जरूरी होथे आराम से, जे हमन लाख कोशिश या संघर्ष के बावजूद नहीं कर सकथन। अब मैं जानथौं, बहुत लंबा रहिस, मैं एला दोबारा बोलहूँ। अनुग्रह पवित्र आत्मा के शक्ति हवय। आप ला कोनो काम करना है, जे आप ला क्षमता ले अधिक लागथे। मैं भी बड़ समय ले अपन क्षमता से अधिक करथौं। ई महत्व नहीं रखथे कि मैं कतेक गहराई में जाथौं, कतेक घाव बने होथे कि हमन ऊपर अपन क्षमता से अधिक दबाव होथे, काबर कि वो महत्वपूर्ण नहीं होथे, हमन वो करे के ठान लेथन। मोर मतलब, यदि परमेश्वर हमन ला बनाए नहीं रखतिस, तो हमन एक महीना भी टिके नहीं पातेन। मतलब, हमन एकर बारे में बोलथन, यदि मैं काली यहाँ बैठ के डेव से कहे रहेंव, हमन फेर से वो गवाही पढ़त रहेन अउ सुनत रहिस, जे वो सज्जन ह कहे रहिस, आप ला गवाही पढ़ के सुनात रहिस। मैं डेव डहार मुड़ के कहेंव, "सचमुच कतेक विस्मयकारी, चमत्कारी काम हवय, जे परमेश्वर हमन ला करन देवत हे।" डेव अउ मैं हमेशा एकर बारे में बात करथन। मैं ई नहीं जानथों कि एकर बारे में कैसे सोचे। परमेश्वर विस्मयकारी हवय, हमन ई भी नहीं जानथन एकर बारे में कैसे सोचन। अपन इकलौता पुत्र ला मरे बर भेजिस, कुछ ऐसे लोग मन बर जेला परवाह भी नहीं रहिस। हमन पाप म रहिथन, ओकर बर हर क्षण आनंद लेथन। अउ ऊ ह अपन सर्वोत्तम उपहार दिस, अपना इकलौता पुत्र, कि वो हमर पाप के मूल्य चुकाए, हमर स्थान पर कष्ट भोगत हे, अपन लहू बहाइस, अपन लहू उड़ेल दिस, ताकि हमन उस परिपूर्ण लहू म पूरा तरह ले स्वच्छ होवन अउ धुल जाथेन, ताकि वो सब मृत्यु जे हमर में हवय, वो जीवन से ढक जाए। अउ ऊ ह ये सब हमर में कोनो के भी परवाह करे से पहिली करे रिहिस। बाइबल म रोमियो में लिखे हवय, यदि ऊ ह उदारता ले अपन पुत्र दिस, त का वे अधिक उदारता ले हमन ला दूसर सबो वस्तु नइ दिही? बताओ, ऊ आप ला मदद दिही, जेकर आप ला जरूरत हवय। ऊ आप ला दया दिही, जे आप ला जरूरत होही। ऊ बदले में आपके मदद करही। ऊ आपके मदद करही कोनो परिस्थिति से गुजरे में, जेमे से आप ला गुजरना होवय। चेहरा म एक मुस्कुराहट ले होय, ऊ आपके देखभाल करही, कभू आप ला निराश नहीं करही। वो आप ला, फिर आप ला प्राप्त करना सीखे ल होही। बड़ जरूरी हवय कि आप प्राप्त करे ल सीखव। आप कोनो ला ऊ नहीं दे सकथो, जे आप करा ना होवय। तेकर सेती मैं समझ नहीं पात रहेंव, मैं काबर अतेक पत्थर दिल रहेंव। मैं हमेशा रहथों अपन बच्चा मन संग एक सैनिक के जैसे, "ए कूड़ा बाहर निकालो, अभी, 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 अभीच निकालो, उठाओ बाहर।" मैं ऐसे नहीं करे ल चाहत रहेंव। परमेश्वर, मैं अतेक पत्थर दिल काबर हवंव? तेकर सेती पत्थर दिल रहेंव, काबर कि मोर संग जीवन में बहुत दुर्व्यवहार होए रिहिस, अउ ऊ मोर बर अपन रक्षा के एक तरीका बन गे रिहिस, अउ मैं ह आसपास सबो ऊपर रोप डाले के आदत डाल रहेंव, काबर कि मैं सोचथंव, ई तरह ले सुरक्षित रहूं। फिर मैं आइंदा अइसे नइ रहे ल चाहत हंव। फिर मोला बदले में कष्ट होवत रिहिस। अब मैं अपन से नाराज होत हंव, काबर कि मैं बदल नइ सकत रहेंव। परमेश्वर ह मोर से एक दिन केवल ए कहिस, "ते दया नइ कर सकत, काबर कि ते ह मोर से दया प्राप्त करना नइ सीखे हवस।" जब परमेश्वर के मया आप ला विनम्र बनाथे, जब ओकर दया आप ला विनम्र बनाथे, जब आप जानथो कि आप बड़ बुरा इंसान हवा अउ परमेश्वर फिर भी आपसे मया करथे, आप जानथो कि आप ला ज्ञान हवय, पर फिर भी आप एक घाव गलती करथो अउ आप ला परमेश्वर के मदद के जरूरत होथे। वो मया ले एक पत्थर दिल पिघल जाथे। अउ परमेश्वर चाहथे कि हमन ओकर से उ प्राप्त करें, ताकि उ ओकर से हमर द्वारा दूसर लोग डहार उड़ेल सकही। काबर कि आपके आसपास के बहुत से लोग मन बर इस समय इकलौता यीशु आप ही होथे। ओमन परमेश्वर संग संबंध बनाए बर नहीं खोजत हे। शायद उहा कोनो धर्म आजमाए हे, ओला खोखला पाए हवय, या उ कोशिश म दर्द पाए होवय, या ओमन ला महसूस होए होही कि ओला समझ नहीं पाथे। तेकर सेती शायद ओमन ला विश्वास हवय कि परमेश्वर कहूँ हवय, फेर ओकर ओसे निजी संबंध नहीं हवय, ओकर ला मदद के जरूरत हवय, ओमन हताश हवय, अउ ओमन ला कोनो के जरूरत हवय, जे ओला परमेश्वर के मया दिखाही। परमेश्वर आप ला इस्तेमाल करे ल चाहथे, फेर आप करा ओला दे बर कुछु नइ होही, यदि आप पहिली जाके पूर्णतया दया से नइ भरव। सोचेव, मोर करा आप ला दे बर का होतिस? मैं अपन जीवन के बहुतायत ले आपके मदद करथंव। यूहन्ना 10:10, मैं आयेंव ताकि तुमन ला आनंद मिले, बहुतायत म भरपूर मिले, अतेक कि बाहर छलके। परमेश्वर नइ चाहथे कि हमर करा अतेक होय कि मुश्किल से गुजर बसर करेन अउ अपन दिन काटेन। ऊ चाहथे हमर जीवन म बहुतायत होय, हमन ला प्राप्त करे बर कुछु समय निकालना हवय। परमेश्वर, ई सप्ताह मोर से कोनो भूल हो गे हवय, मैं चाहत हूँ क्षमा करो परमेश्वर। शैतान मोला डराए के कोशिश करत हे। आप ई परिस्थिति में जेमे हवय, मोर गलती के कारण मोर मदद नइ करहू, फेर मैं जानथंव ऊ झूठा हवय, तेकर सेती आपसे दया के याचना करथंव, परमेश्वर मदद करो। मैं जानथंव मैं एकर योग्य नइ हवय, परमेश्वर मोर मदद करो। आपके धन्यवाद परमेश्वर मया करे बर। आपके धन्यवाद कि आप मोला कभो नइ छोड़हू, ना मोला त्यागहू। मैं आपके क्षमा स्वीकार करत हंव, मैं आपके मया स्वीकार करथंव, आपके समर्थन स्वीकार करथंव परमेश्वर। मोर प्रार्थना हवय कि मैं जिहां भी जावंव, मोला समर्थन मिले, विशेष अनुग्रह, चाहे मैं ओकर योग्य नइ हवय। आपके धन्यवाद परमेश्वर, मोला मया करे बर। लोग मन ला एकर जरूरत हवय, ओमन ला एकर जरूरत नहीं कि ओमन यीशु मसीह संग संबंध बनाही, तो ओमन ला 25 काम के सूची दे जाही, जे ओमन ला लोग मन द्वारा स्वीकृत होए बर करे ल होही। ओमन ला जाने के जरूरत हवय, मया, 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 मया ला। ओकर बाद का होथे? अब अचानक वो भीतर से स्वस्थ हो जाथे, ओमन पूर्ण होथे, सुरक्षित होथे, ओमे आत्मविश्वास होथे, ओमन कहिथे, "मैं आप बर का कर सकथंव?" फेर ओमन तेकर सेती नइ करे, काबर कि ओमन सोचथे, ताकि ओमन परमेश्वर ला खुश रख सके अउ परमेश्वर के क्रोध से बचे रहे। परमेश्वर एक घांव मोर से कहिस, "मैं नइ चाहत हंव ते आइंदा मोर बर कुछु काम करो, यदि ते करना नइ चाहत हस।" तोला जरूरत नहीं है कमरा में जाके अउ बाइबल के चार अध्याय पढ़े के, सोच के कि ते मोला खुश कर देबे। यदि ते ओला पढ़े ल नहीं चाहत हस, त झन पढ़ो। जब आप बाइबल पढ़थो, आप ओला परमेश्वर बर नहीं पढ़थो, आप ला ओला पढ़े के जरूरत हवे। वो ओला जानथे, ओला जरूरत नहीं है, आप ला जरूरत है। कौन समझदार इंसान प्रार्थना करे ल नहीं चाही? ये कोनो कर्तव्य नहीं है। परमेश्वर ह कहे हवय, "जब तुमन प्रार्थना करथव, तुम्हर बर अत्यधिक शक्ति उपलब्ध होथे। मोर नांव म मांगव, तो तुमन ला हर चीज मिलही, जे अपन जरूरत पूरा करे बर तुमन ला चाही।" मैं तेकर सेती प्रार्थना करथव, मैं नहीं सोचथव ओकर बगैर एक दिन भी काट सकथव। मोर विचार ले ई आप मन में से कुछ झन बर होही एक नानकुन सूक्ष्म बदलाव आपके परमेश्वर संग अपन संबंध ला देखे के नजरिया में। फिर आप सुनो, ऊ नहीं चाहथे कि आप कुछु भला करो ताकि ऊ आपसे मया करे। परमेश्वर बिकाऊ नइ हवय। आप भले काम द्वारा ओला नइ खरीद सकथव। यीशु ह मूल्य चुका दिस। परमेश्वर ह बिकाऊ नइ हवय। तेकर सेती हमन ओला खरीद नइ सकथन। साल भर म बाइबल पढ़ के हमन ओला खरीद नइ सकथन। एक नीति वचन याद करके, कोनो विधवा ला खवाए से या गरीब मन ला खवाए से हमन ओला खरीद नइ सकथन। हर सुबह 5 बजे जाग के अउ 3 घंटा तक प्रार्थना करके परमेश्वर बिकाऊ नइ हवय। हमन ई कर सकथन कि सबो काम कर सकथन, काबर कि हमन पूरा पिघल गे होथन ओकर मया मा, ओकर दया मा, ओकर माफी मा, ओकर अनुग्रह मा, अउ ओकर भलाई मा, ओकर दया मा। परमेश्वर एक दानी हवय, अउ आप ला देय ल चाहथे। आप ला स्वीकार करे बर तैयार रहे ल चाही। हमन ला परमेश्वर से स्वीकार करना सीखे ल चाही। हमन ला ऊ स्वीकार करना चाही, जे शैतान हमन ला कहे ल चाहथे। फेर हमन ला हमेशा ऊ स्वीकार करे बर तैयार रहे ल चाही, जे परमेश्वर हमर जीवन म करे ल चाहथे। यदि स्वीकार करना सीख लेबो, तो परमेश्वर हमर जीवन म ऊ सब कर सकथे, जे ऊ चाहथे, अउ हमन ला अपन महिमा बर इस्तेमाल कर सकथे। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवव। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।